प्रणाम। हम हैं मनोज श्रीवास्तव, लेखक और व्यंग्यकार। आज हमारा हाथ में एगो किताब बा, चलनी में पानी। वैसे तो काव्य संग्रह है और ये मनोज भावुक के लिखल काव्य संग्रह है और ये किताब के प्रकाशक नवशिला प्रकाशन दिल्ली है। भोजपुरी काव्य संकलन के एक किताब में कई गो रस धारा मनोज भावुक जी बहौले बनी। किताब के पहिलका पन्ना पर समर्पण भाव बा, ये वहाँ के अपना बाबूजी श्री रामदेव और माई श्रीमती सुनैना सिंह के कैले बानी। आगे चलला पर एक किताब के बारे में बहुत डूब के और 3 पन्ना में बलू कहीं 4 पन्ना में भोजपुरी के बढ़न लेखक व्यंग्यकार डॉक्टर रमाशंकर श्रीवास्तव जी भूमिका लिखले बनी। किताब के अनुक्रम में 2 गो दोहा और 29 गो गीत बाड़ी सा। चलिए हम कुछ लाइन जो हमरो बहुत पसंद बा, वैसे तो पूरा किताब एक रपाटा में पढ़े लायक बा, हम एक बैठकी में पढ़ गईनी, लेकिन कुछ खास खास लाइन हम बीच बीच में से रउआ के देता नहीं। जैसे पहल के दोहा में बा, एगो से निपटी तले दोसर उठे बवाल, केहू कतनो हल करी जिंदगी रोज सवाल। कितना जीवन के नजदीक यहाँ के दर्शन भाव से भावुक जी लिखले बनी। ऐसा ही हम आगे चलतानी। जिंदगी एगो राड है, खुल के गाई गीत, ता मालूम कब टूट जाए शासन के संगीत। वाह वाह बाबू जी। हम अंगना गायब हो गई बुढ़िया खोजे धाम, अंगना गायब हो गई बुढ़िया खोजे घाम, अपना अपना रूम में सबका बाटे काम। आगे यहाँ के गीत में भी बहुत मरम बा, बहुत भाव बा और हम कोशिश करत हनी। यहाँ के गीत बा, हम तो हई मुसाफिर, हम तो हई मुसाफिर, हमरा से तू प्यार मत करिया, अगर हो जाए नैना चार त इजहार मत करिया। मुसाफिर प्यार के हमरा कबो इनकार मत करिया, मोहब्बत बाटे तोरे से केहू से प्यार मत करिया। का भाव बा भावुक जी, हुआ तो सच में जैसन राउर नाम बा भावुक, वैसे भावना बहा लेंगी। आखिर में किताब के भावुक जी के परिचय देहल बा, जेकरा के हम शॉर्ट करके पढ़तनी। वैसे यहाँ के इतना सम्मान, पुरस्कार और इनकर कलात्मक सक्रियता और यहाँ के लेखन, नाट्य, किताब, कविता संग्रह, निर्देशन के वो लम्हर लाइन लगल बा किताब में। मनोज भावुक जी के जन्म 2 जनवरी 1976 के कौसर सिवान बिहार में भइल है।
और वहाँ के भोजपुरी मीडिया से जुड़नी, वहाँ के गीतकार, पटकथा लेखक, फिल्म समीक्षक, एंकर, अभिनेता और देश विदेश में भोजपुरी प्रचार प्रसार करे के काम बहुत मन से करी और कई गो चैनल से जुड़ के वहाँ के गो धरोहर के जिंदा करे के काम कैनी। किताब में जैसे देहल बा, एकरा ले पहले भाऊक जी के एगो भोजपुरी गजल संग्रह भी आ चुकल बा, जेकर नाम है तस्वीर जिंदगी के, और प्रकाशकाधीन बा जिंदगी रोज सवाल। एकरा अलावा भोजपुरी सिनेमा के विकास यात्रा, यह पर भाऊजी के बड़ा लमहर काम बा और भोजपुरी सिनेमा के विकास यात्रा पर भाऊक जी के एगो डॉक्यूमेंट्री हम पिछला दिन विश्व भोजपुरी सम्मेलन में देख चुकल बनी। तब ये किताब के बारे में हम बता चुकनी। अगला बार फिर कोशिश रही कि वो और लेखक के किताब जो हमरा मिली ओकर हम एजा वर्णन करे। प्रणाम, गोड़ लगतनी। जैसन की रउआ सबे के पता होई या मालूम बा कि पहले भोजपुरी संसार पत्रिका के जौन संपादन हमरा द्वारा कैल गई, ओमे हम भोजपुरी के थाती समेटला के काम कैनी। अब ई भोजपुरी संसार नाम से ई यूट्यूब चैनल डिजिटल रूप में आ गई बा। तेमे हम एगो कालम पोथी नाम से शुरू कैले मानी। ये पोथी में जो हमरा भोजपुरी के लेखक रचनाकार लोग बा, ओकरा किताब के बारे में हम हर हफ्ता देवे के कोशिश करब कि किताब के लेखक के है, कविता किताब है, कहानी की किताब है या व्यंग के किताब है, ओकर संदर्भ सहित रखे कोशिश करब। लेखक के संक्षिप्त परिचय और प्रकाशक के नाम, ये सब बताओ के हमार मनसा बा। तो हम चाहतनी कि वो लोग अपन प्रकाशित किताब हम ओकरा बारे में बताई, बोली, हमरा के भेज दी और अगला पोथी में फिर एगो नया लेखक के वर्णन के साथ हम मिले। और हमारे चैनल लाइक, सब्सक्राइब और शेयर करी। प्रणाम।